कल शाम नै 3:30 बजे सी मन्नै जयश्री सुवा दी थी और फेर बणा कै पी ली थी चाय। चाय चू पी कै और फेर लाग गी थी मैं अपणा काम पै। आज तो जयश्री पूरा दिन, मैं 3:30 बजे सी ही सोई थी बस, तो इसनै सुवा कै और फेर मैं अपणा काम कै लाग। जो कल मैंने एक सूट की सिलाई करी थी, उसके गला के तुरपाई रह री थी, तो फेर मैंने आराम तै बैठ कै उस सूट की तुरपाई कर दी। फेर शाम नै 5:30 बजे सी मैं काट कै ल्याई थी घास खेत मां तै, और बाद में गंडासा मां तै भी काट दी थी। जयश्री देख री थी, आज यो के नया सौदा आ गया भाई। घास काट कै फेर मैं निकालण लाग गी थी झाड़ू। झाड़ू निकाल री थी, इतनी देर में आइसक्रीम आ गई थी बाहर तै। तो पहले आइसक्रीम खाई, तो पहले भीतर तै झाड़ू लगा दी, फेर लगा दी बाहर तै। हवा चाल री थी तेज, कदे कूड़ा नूनै जावै था, कदे नूनै जावै था। तो झाड़ू निकाल कै फेर जो कपड़ा दिन में धोया था, उन सारा कै मैंने तह करके रख दिया। देखो कितना कपड़ा इकट्ठा हो रहा है मेरा मेरा। फेर एक छोटा सा कपड़ा का टुकड़ा रखा था, तो मैंने उस जयश्री का सील दिया ये पजामा सा, और इसनै पहर कै देखो किस तरह खुश हो री है जयश्री। तो नीचे हो हो कै देखै अपणा पजामा नै। बाद में सैंडल पहर कै यो बाहर चली गई, दीवार कनै खड़ी होकै कहै, "फोटो खींच दो मेरा।" तो एक दो इसका गंजा का फोटो खींच दिया। कदे नूनै घूमै थी, कदे नूनै घूमै थी। फेर मैं बाहर बैठ गी थी और देखो दीवार कनै ही खड़ी है अब भी फोटो खिंचवाण के मारे। जैसे ही मैं बुला री हूँ तो आ भी नहीं रही, बड़ी मुश्किल तै आवैगी फेर या। बाद में जयश्री आ गी थी मेरे कनै और फेर शाम नै, कल मंगलवार था तो मैंने कर दी थी, जोत कर दी थी हनुमान जी की और दूसरा फ़ोन में चला ली थी आरती। तो जोत करना के बाद खाणा खा पी लिया था और बाद में मैं अपणा कमेंट देख री थी दूसरा फ़ोन में अपणी वीडियो चला कै। या मैंने जयश्री का दूध ठंडा होणा रख राखा था और ये खुद भी खेर कै गई है और बाहर जाकै प्याली प्याली कर री थी, तो मेरे समझ में नहीं आई, तो मैंने बुला कै लेकै आई भीतर। और जब मैंने पूछी ना किसने बखेरा है, तो हाँ भर री है कि मन्नै ही बखेरा है। शाम नै हम दोनों माँ बेटी खा पी कै सो गए थे और सुबह आज मैं थोड़ी जल्दी उठ गई थी। उठ कै पहले तो गर्म पाणी पिया और फेर चली गई थी बाहर घूमण। घूम कै आकै फेर लाग गई थी मैं अपणा काम करने। पहले तो जो बाहर का कच्चा था वो हूँस दिया और फेर कर दिया मैंने बैठक का झाड़ू पोछा, क्योंकि अभी जयश्री ना उठी थी तो मैंने इसका झाड़ू पोछा कर दिया।